टुई टुई टुई। आज हे मोर हैप्पी वाला बर्थडे। संगवारी हो, विश करा मोला। साल में एक बार आता हूँ संगवारी हो, मैं तो अकेला हूँ, कोनो नहीं है। Birthday to me, happy birthday to me, happy birthday to me. जय छत्तीसगढ़ संगवारी हो, तो आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ सब आप मन बने बने हो। तो संगवारी हो, आज के दिन ला शुरुआत करथन। अउ अभी आज सो के मैं उठ गया हूँ, मुँह कान धोए हूँ और चाय वाय पी के फ्रेश हो गया हूँ। तो संगवारी हो, आप मन ला बोल देता हूँ गुड मॉर्निंग, सुप्रभात। हमन वीडियो के शुरुआत करथन। तो संगवारी हो, आज हरे मोर हैप्पी वाला बर्थडे। टुई टुई टुई। आज हरे मोर हैप्पी वाला बर्थडे। संगवारी हो, विश करा मोला। साल में एक बार आथे, नहीं विश करहू तो मैं नाराज हो जाहूँ। तो संगवारी हो, आज मोर दिन के शुरुआत ब्लॉग से करत हूँ, काबर कि आज हरे मोर जन्मदिन। संगवारी हो, जल्दी जल्दी मोर विश करहू। हाँ, तो संगवारी हो, बर्थडे तो नहीं मनाता हूँ संगवारी हो, मैं तो अकेला हूँ, कोनो नहीं है, तेकर सेती नहीं मनाता हूँ। अउ मोर मयारू चल दे है ससुराल, नहीं संगवारी हो, मइके चल दे, मइके, ससुराल तो ये हरे, मइके गे हे। अउ मोर परी बेटू घलो चल दे है अपन मम्मी के साथ। तो बर्थडे कैसे मनाओ? रात कन विश करिस हवय, उतना में 12 बजे, 12 नहीं बजे रहिस संगवारी हो, 1 मिनट कम रहिस हवय, मैं देखे हूँ तो कॉल करे रहिस हवय, तो बोलिस हवय हैप्पी बर्थडे जानू करके। हैप्पी बर्थडे करके बोलिस हे, ओकर बाद विश उश करिस हवय, सब चीज करिस हवय, 10-15 मिनट गोठिया हन, हो गए। पहली विश वही करिस अपन मयारू ला। तो संगवारी हो, तो चल दिस त कैसे मनावं। अउ काला काटन केक, कोनो नहीं है ना। उई, उई। संगवारी हो, बाहर वाला देखात हँव, ये देखो, ये देखो संगवारी हो, मैं बाहर पर आ गया। एक कैसे धूप यहाँ दे चढ़ गई। अभी बजने वाला है संगवारी हो, 7 बजने वाला है। ये दे, 7 बजने वाला है और धूप यहाँ दे चढ़ गए। सूर्य देवता देख सकते हो, पेड़ के पीछे में छुपा दे ओला, काबर कि चिकचिकावत रहिस हवय मन माड़ेल हकन के, तेकर सेती तो सोचे हँव छुपा दिया जाए ऐसे करके। तो संगवारी हो, मोला तो कोनो ज्यादा विश नहीं करत हे, अउ मोर बर्थडे नहीं मनावत हे कोनो हा, काबर कि घर में कोनो नहीं गया, गुस्सा होवत हवय बर्थडे के दिन कोनो नहीं के के। ए साल मनाहूँ के कहत रहे हो, त चल दिस तीजा, तीजा, तीजा के के। अच्छा बात नोहे संगवारी हो, मोर बुलाइस घलो नहीं आज जी ऐसे करके, तो बुलाती तक नहीं चल देते, वही मना लेते मोर ससुराल में, त नहीं बुलाइस मोला। गुस्सा आवत हे, नाराज हूँ, ऐसे वाला। नाराज ऐसे होथे संगवारी। ना? त नहीं बुलात मोला। तो बताओ तो, आप ही मन बताओ, मोर बर्थडे कैसे मनाबो? काला काटहूँ, ऐसे ऐसे काला काटहूँ? तो कोनो बुलाथे तो फिर बर्थडे मनाबे, अउ कोनो रहिथे त बर्थडे मनाबे। कोनो ना बुलाते, ना मन हवय, मोर टकलू लक्खू मन ह, त कैसे करे जाए, नहीं बन सके। तो तेकर सेती दिक्कत होवत हे। ए साल ड्रॉप करे लगही फिर, drop, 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 cancel, cancel, cancel हमार बर्थडे। चला संगवारी हो, तो संगवारी हो, मैं खुद अपन आप ला विश कर लेता हूँ। Happy birthday to me, happy birthday to me, happy birthday to me. संगवारी हो, आज मोर बर्थडे हरे, तेकर सेती मैं अपन आप ला विश करत हूँ। तब बोला फिर एक बार, happy birthday to me, happy birthday to me. जन्मदिन के मुही ला बधाई। हाँ, संगवारी हो, मोर जन्मदिन है, त मुही ला बधाई, मैं अपन आप ला देता हूँ। नहीं, नहीं, संगवारी हो, मोर मयारू मन हा, त घर हा सुन्ना सुन्ना लगत हे। अउ मैं रहिती, त फिर बर्थडे मनाते, बर्थडे नहीं है, ओहू बर्थडे नहीं है, ओहू बर्थडे नहीं है, मतलब मयारूच नहीं है, तब बर्थडे नहीं है, त काला बर्थडे मनाबे। सही बात है ना संगवारी हो। ठीक, अउ सुबह देख संगवारी हे, एकदम घाम करत हे सुबह सुबह ला, किटकिट ला। ये देखो, ये देखो, 2 दिन ला पानी गिरिस हे, 2-3 दिन ला हकन के, अउ घाम तो इतना करे जबरदस्त, अलकरहच वाला करे हवय। त मैं घर के अभी पीछे तरफ हंव संगवारी हो, जहाँ पेड़ पौधा लगे ते तरफ, ये दे, वही घुस्सा हंव। काकर बर घुस्सा हंव संगवारी हो, बताओ त आप ही मन ह। अपन बर घुस्सा आ सकथंव, अउ मोर मयारू बर घुस्सा आथंव कि मोर बर बर्थडे नहीं मनाते, इसे करके। का करबे संगवारी हो, मोर कोनो नहीं है। चल घर कोती चलथन संगवारी हो फिर। ये देखो, अब जात हन हमन एती बर। संगवारी हो रे, ए हरे चाकू संगवारी हो। अब मैं केक तो नहीं है, त काला काटना, इही काटना, बर्तन डाली मिला। या, काला काटना, केक नहीं है, यही काटहूँ, का करहूँ, नहीं ते डाली काटहूँ। अउ का, नहीं तेला काटहूँ फ्रिज ला, "Happy birthday to me, happy birthday to me", ऐसे कहिके नहीं बनाते। चल गोती जाबो। तो संगवारी, मोर हैप्पी वाला बर्थडे, लेकिन फेस में एको कनिक हैप्पी नहीं दिखत हे, काबर कि हैप्पी वाला चीज ही नहीं होते, तेकर सेती तो नहीं मना संगवारी हो साल बर्थडे, दुखी दुखी रहे लगी। अउ का, नहीं तो इसने पता नहीं आज दिन ह कैसे जाही ते। हैप्पी वाला बर्थडे अउ फेस में हैप्पी नहीं गया, हो गया हैप्पी दिन, हैप्पी वाला बर्थडे। तो संगवारी हो भाई गया, अतके धुन में बंद करत हंव, मूड ऑफ होवत हवय। हैप्पी वाला बर्थडे अउ हैप्पी नहीं है शकल में कहिके, तो भाई के रखत हंव। मिलथन अब नेक्स्ट ब्लॉग में। मया दुलार बनाए रखो अउ जल्दी से सब्सक्राइब कर दो हमर चैनल ला। अलकरहा से लगत हे, हैप्पी नहीं है ना मूड ह तेकर सेती। तो मिलथन संगवारी हो, अभी के लिए टाटा।